तो महात्मा समझावे, यदि आदमी रे दिमाग में कणी टेंशन बढ़ जावे कि मैं आज बहुत ज्यादा टेंशन में हूं, उण समय यदि संत प्रमाण दियो है, आदमी रे दिमाग में विचार आवे कि आज म्हारे दिमाग में बहुत ज्यादा तनाव, तनाव को नाम टेंशन, और टेंशन वे बिण टाइम एक काम करणो, अपनी माँ की चरण में जाके बैठ जाणा, 5 मिनट माँ कने जार बैठ जाणो। और जिंदगी में म्हारे जेड़ो कोई अभागी वे, माँ का दर्शन भी नहीं विया, तो उण आदमी ने मेरो निवेदन है कि आप गौ माता री चरण में 5 मिनट जाके बैठ जाणा, फिर देखणा जिंदगी के सब टेंशन दूर। माँ कने अतो सुख है, इतो सुख है माँ रे चरणां में। एक माँ इतो बड़ो शब्द है, महात्मा लोगों ने लिखा है कि माँ की दुआ कभी खाली नहीं जाती, माँ की दुआ कभी खाली नहीं जाती। अरे माँ की दुआ तो महादेव से भी टाली नहीं जाती। चार चार बेटा ने बर्तन मांजर मोटा कर देवे माँ, पण नाजोगा चार बेटों हूं एक माँ पाळी कोनी जाती। चार नाजोगा एड़ा कंस जलमिया है, जो माँ रो बंट करियोड़ो राखे, अमोस पहली थूं ले जार, पूनम पछे म्हारे कने घाल। अरे मैं तो कहूं मर जाणा चाहिए ऐसे बेटों को, खेड़ी कटे राड़ो लटकन। इयां नी मरीजे तो मेड़ता रोड जाओ जो बचीड़ो लागे जो सीधा डेगाणा। इंटरसिटी आवे हाईकोर्ट, अर फूमता बिखेर दे, पाछा बोरी में चुगर घरे ले आवे। और क्योंकि जो माँ बाप का नहीं है, ये कोई ने खारी भी लागती वेला, क्योंकि कई एड़ा ना धरती पर बैठा नुगरा जो माँ बाप सूं कूड़ा बोले, गंदा बोले, फूड़ बोले। हाँ, मैं तो आ चीज खुली मंच में, मने कई जणा लोग कहवे, थे कड़वी चीजां मंच माथे क्यों बोलो? नी, मैं नी बोलां तो दूजो कुण बोले? खाली भजन गाणो, थाने नचाणा, ताळियां बजाणो मेरो काम नहीं है। मैं आ चाहूं कि म्हारे जेड़ा, जेड़ो काम मैं लेर निकल्यो हूं लगभग 8-10 सालों, हर गांव में एक एक एड़ो म्हारे जेड़ो बणाऊं। आज लगभग 40-50 नवोड़ा बैठा है, 20-25 साल की उम्र का। एमूं एक जणो भी जे सुबह जार मायता ने प्रणाम कर लिया, तो म्हारो केकिंद में 10 घंटा रुकणो सफल वे गयो, या म्हारो अठे आणो सफल वे गयो, म्हारी जागण सफल होगी। एक जणो भी माँ हूं जाए प्रणाम कर लियो, माँ धोक दूं, मैं जागण होण आयो आज, बस। बा माँ केवेला, बेटा थारी दिन दूणा रात चौगुणा लक्ष्मी बधे, क्योंकि माँ री आत्मा आशीष निकल्या करे। माँ आत्मा आशीष देवे, माँ कदी गाळ कोनी दिया करे। कई जणा के माँ गाळ देवे, सजनो माँ आत्मा कदी गाळ नहीं, ठीक है, बारले मुंडो दो आपां ने कूड़ा बोल देला, क्यों बा माँ जन्म दियो आपां ने। और उणने आपां यदि गलत बोलां, बीरे लारे यदि आपां कूड़ा शब्द काम में लेवां, तो अपने से बड़ा कोई धरती पर मूर्ख इंसान ही नहीं है। बतायो है, माता पिता री सेवा कर तीर्थ गंगा मात रो, अठे दियोड़ो धके मिलसी लेणो हाथों। क्योंकि धरती माथे हर माँ चावे, ई धरती माथे हर माँ चावे म्हारो बेटो सरवण बणे। एड़ी कोई माँ नी है धरती माथे जकी आपरा बेटा ने बिगाड़णो चावे, है कोई? कोई माँ नी है ना भाई। माँ एड़ी तो कोई धरती माथे माँ ही नी है जो गंदो पाणी लार 8 बजे आपरा बेटा ने देवे, ले घिट। देवे के? मने नी लागे कोई माँ वेला, है ही कोनी। म्हारो जीव, माँ चावे म्हारो बेटो हुदरे, मोटो कलेक्टर बणे, बहुत बड़ो इंस्पेक्टर बणे, म्हारो नांव ऊंचो करे। एड़ी कोई माँ नी चावे। हर माँ चावे म्हारो बेटो सरवण बणे और म्हारी सेवा करे, पण एक भी लुगाई नी चावे कि म्हारो घरधणी सरवण बणे। म्हारो घरधणी सरवण बणे, म्हारा हऊ होरा की सेवा करे तो म्हारी औलाद म्हारी करी, लेकिन आ कोई नी चावे। आ तो हगळा ही चावे म्हारो बेटो सरवण बणे, तो बेटा री पहली तो घरधणी ने बणावे ने सरवण। ओ इने मायता री सेवा करी तो चिंटिया मिंटिया पिंटिया थने तो होरा लिया फेरी, बाकी पकड़ टांगड़ा और कादेड़ा में ठीड़ी, क्योंकि जेड़ी थू करी जेड़ी थारे लारे। आ तो देखा सीखी है, आप यदि माँ बाप की सेवा करोला तो आपणी औलाद आपणी सेवा, बस तो परंपरी का छैला राख पत और रखा पत। थू करिया खारा खारा तो मिलेला खारा, थू जिमाया मीठा तो थने मिलेला। आप कोई ने हिगरी न्यूतो दियो तो आपरे घर में एक न्यूतो नी आई, पाछो हिगरी आई। आप कोई ने पतासा दिया तो थारे लारे भाटा थोड़ी फेंकी, पतासा ही देई ना। बस अपनी औलाद को सरवण बनाने का प्रयास करें कि म्हारो बेटो केड़ो ही सरवण बणे। सरवण रो मतलब आ नी है कि राड़ी में घाल, गळे में टूंपो दे दे, पंखे लटका दे, ले माँ ऊंची। सरवण 68 तीर्थ कराया माँ बाप ने कांधे माथे बिठार, उण बेटे रो नाम तो सरवण। जो माँ बाप रे कारणे उलबाणे पगां वन वन में फिरियो, म्हारा माँ बाप री आंख्यां खुल जावे, म्हारा माँ बाप ने 68 तीर्थ कराऊं, वो था सरवण। खाली नाम सरवण नी हुवे, राशन कार्ड में घणा ही चार नाम सरवण है, पण कोऑपरेटिव में गंवां रो कट्टो नी ला सके, काई करे सरवण ने, खाली नाम है बस सरवण है। हाँ, कोई वेला नाराज मत हुईजो, मैं कोनी पाड़ियो, घर का पाड़ियो। हाँ, छो, कोई दिक्कत नहीं, सेवा करे बस। नाम से महिमा, नाम घणो ही आए, बाई रो मीरा है, पण बा मीरा मेड़ता आळी विष का प्याला पिया, यानी मीरा ने दगा मूंगां आळी दवाई हुंगाओ। बाई जी, ओलो सा आडा कोई देख फळियां खिरी है। हाँ, बा मीरा बाई, बा करमाई, नाम घणो ही गाँव में करमा राख्यो, बा करमा बाई, 12.25 मण खीचड़ो जिमायो चार भुजा रा नाथ ने, 12.25 मण। नागौर की बेटी करमा बाई, नागौर जिलो, मकराणो तहसील, कालवो गांव, डूडी जात रे में, जीवण जी डूडी रे घर में जन्मी, 1615 के माय करमा बाई जाटणी। 1615 में जलमी, 1638 में प्राण छोड़ दिया, मात्र 23 साल की उम्र की बच्ची, 23 साल। और 40 दिन ठाकुर जी रे मिंदर में गिवी, 40 दिन, और 12.25 मण खीच जिमा दियो ठाकुर जी ने आपरा हाथ सूं। थाली भरकर ल्याई खीचड़ो, ऊपर गिरी बाटकी, जीम म्हारा श्याम धणी जिमावे बेटी जाट की। 12.25 मण खीचड़ो जिमा दियो। ये बायां बैठी 15-20, 15 साल विया मिंदर में जाती ने, टंकारा बजावे, नारियल चाढ़े, फूलड़ा, दूध, दही। एक पतासो हाल नी खायो 40 सालां में। के कि माया ने 40 बर तो विया ही रेला, एक पतासो हाल महादेव जी कोनी खायो। हुआमणी करां 1.25 मण की, अर एक लूंदो मूर्ति के चेपां, हगळो ही आपां गिटां। ब्याई जी ने जिमावे दो हुआमणी। अर ब्याई जी बात कोनी, देवता मात बणाई है। भगवान विश्वास में, भगवान कहवे, तू मने कहीं ढूंढतो फिरे, मैं हूं थारे पास में। नहीं बैठो मैं मथुरा में, नहीं बैठो कैलाश में, नहीं बैठो पाताल में, नहीं बैठो आकाश में। है अगर दिल में सच्चा विश्वास तो मैं हूं थारे पास में। भगवान अपने कने बैठा, अब ध्यान करो भगवान कठे। जकी चीज नी दिखे जकी भगवान है, अर दिखे जकी झूठी है। भगवान ने शास्त्रों में लिखा, संत कह्यो, जो दिखे है जकी झूठी, नी दिखे जकी हाची। भगवान तो घट घट में बैठा है, अर भगवान नी बैठो तो पांदड़ो भी कोनी हालतो। अब कई कहे, राम जी ओटो ले लियो साहब, ओ राम जी ओटो कोनी लियो रे, ओटो थू लियो भाई। घरे गळे मिंदर है, कदी जिंदगी में धोक देवण कोनी गयो। माइत घर में बैठा, कदी जिंदगी में चोखो बोल कोनी बोल्यो। हाँ, जण महात्मा के करणी करो तो आछी करो, बुरी विचारो नाय, कसर पड़े जेड़ी मत करजो मिनखां, ओछी उम्र के। खेत घणो ही हकल्यो होवे तो, खेत घणो ही हळियो करियोड़ो होवे तो कहीं धतूरा बावणे थोड़ी है। मिनख घणो ही भगवान चोखो बणायो, मिनख आपां ने कित्ता फूटरा बणाया, कोई कमी राखी? कोई सांवरियो कमी कोनी राखी। कमी बस आपां री है कि बीरो नांव कोनी लियो आपां दिन उगता ही। ए धणी, ए मालिक, परमपिता परमात्मा, तू मने बणायो तो अगला जन्म में भी मने एड़ो रो एड़ो पाछो। हाँ, तो हगळा ही चावां। आ थोड़ी चावां के मारो बेटो बिगड़े, आ थोड़ी चावां मारो बेटो जेब कतरो बणे, लेकिन कोई कमी कोनी। भगवान हाथां री ठोड़ हाथ दिया, पगां री ठोड़ पग दिया, नाक री ठोड़ नाक दियो। देखो धणी ने घड़ता कत्ती टेम लागी वेला। एक भजन भी आप सुण्यो वेला, हाड मांस का बण्या पिंजरा, भीतर भया बघारा, ऊपर रंग सुरंग लगाया वो कारीगर किरतारा, जोबण दन पावणा दिन च्यारा। हाँ, भगवान घेवर जी, नौरज जी घेवर जी कुमावत, कृष्णागिरी जसनगर, आपने 1100 रुपए दिए, धन्यवाद आपका। जर महात्मा लोग समझावे रे भाई, परभाते उठो भजन करो रघुनाथ रो, मार्गियो मुक्ति रो पावो। बेगा उठो, भगवान का नाम ले, सुमरण करे। भगवान की भेळिया है। यूं तो भगवान ने कणे याद करो। भगवान तो संत तुलसीदास जी महाराज तो कह्यो, आप दिन में जचे जितो भगवान ने याद करो। सज्जनो, आ पूंजी नीठे भी कोनी। 500 रुपया जेब में पड़िया तो आ थोड़ी है कि आपां जचे जटे बेने उपाड़ सकां, बेने बचत राख। शरीर भगवान दियो तो आ थोड़ी के आपां बीने चावे ज्यूं काम में ल्यां। आपां रो भी फर्ज बणे पाछो बीने जवाब देणो पड़ी, क्योंकि वो आपां बेटा ने 10 रुपया देर बाजार भेजां, जा 5 रुपया री सब्जी ला। 10 रुपया दिया, 5 रुपया री सब्जी मंगाई, तो पाछो हिसाब तो पूछे ना कि भाई वे बच्योड़ा का, आ थोड़ी कहा 5 रुपया री तानसेन ले ली थारे। तो भगवान आपां ने हिसाब पूछी, और शरीर दियो, पूंजी दीवी, ई पूंजी रो मालिक जवाब पूछेला, तने मैं केकिन में जन्म दियो, बता, जिंदगी में काई कर्यो? बोले, काई नी कर्यो, चुगलियां घणी करी, थारी मारी घणी करी, घर घणा ही भंगाया मैं, बस डोढी बुकिंग लियोड़ी, हैं? डोढा न्यूता घणा ही खाया मैं, बिना न्यूते जीमने जातो तो राम राम सा, बड़जे तो बेटो कना तोड़न महिला पाड़, हाँ, बेती पांत में घणो ही जीम्यो मैं, हैं? हाँ, जय हो, जय हो। कई तो बड़जिया बेटा राम राम सा, न्यूतो कुण दियो? बेटो के ना देऊं कुण आयो? हाँ। नुगरा मिनख रो संग नी करणो, नुगरा नर को संग नी करणो, तिरिया चंचल जात को। आदमी ने जिंदगी में नुगरा को कदे, नुगरो केड़ो, नुगरा रो कोई हींग पूंछ नी वे, नुगरो अपणे भेळो ही रे। आ कोनी कि जीरे गुरु करियोड़ा मोली बंधायली, गुरु महाराज कनो कांदड़ा में फूंक दिरायली, वो सुगरो वेगो नाई। ओ तो एक संस्कृति रो नियम है कि आपां गुरु धारण कर लिया, वो तो खाली नियम है। गुरुमुखी जद वे माता पिता री, बहन बेटी री, गौ माता री सेवा करने में सबूं आगे वे, वो है सुगरो। जीरा भाव अच्छा, जीरी बोली पवित्र, जीरो रहन सहन पवित्र, खान पान पवित्र, वो है सुगरो। बाकी तो धरती माथे बैठा जका हर मोलियां बांध्योड़ी है। कान्यो मान्यो कुरन थे चेला मैं गुरु। या गुरु करे तो गुरु री जिंदगी में हालचाल ही कोनी पूछे, बाबूजी राम राम कदी पूछ्यो ही कोनी। हाँ, नुगरा मिनख रो आदमी री बैठक भी चोखे आदमी रे हाथे वेणी। महात्मा लोगों ने लिखा, कपटी नर ना सुधरे सौ साधां रे संग, अरे मूंज भिजोवे गंग में रोई रेवे तंग की। जेवड़ी ने भले गंगाजल में ले जार भिजो तो ही बीको आंटो। अरे बांदरो बूढ़ो वे तो ही कुड़ाची कोनी भूले साहब। जणे महात्मा लोग समझाया है, नुगरा नर को संग मत करजो, तेरी आ चंचल जात रो। नर नारी थे दोनों सुण लो, कोनी कारण हाथ को, राम जी मिल जावे, नेछो राखजो सारी बात रो। भक्त वत्सल भगवान की जय हो। एक और देसी भजन सुणाऊं आपने, पसंद आवे तो सुण ल्यो, बाकी गेयर चेंज कर दे। जय हो, जय हो। आपरो आशीर्वाद है।